का हो सखी? बोला। काहे मुंह लटका के बैठल बाड़ू? अरे का करिए सखी, हम जब से गाँव अइली 2 साल हो गईल। अच्छा हमारा सैया जी के पते नइखे। अच्छा, वो घरे नहीं खे? ना रहेला मुफुकौना उधरे गईल उधरे रह गईल। अच्छा देखा। हाँ बतावा। अरे गाँव ना करा के पिया भूल गईल ना, गाँव ना करा के पिया भूल गईल ना, मोर बलमुआ हो गुलरी के फूल भइले ना, मोर बलमुआ हो अरे जही दिन गईली सखी हम हो गवनवा, आ वही दिन कमाए चली गईले सजनवा। अरे वही दिन कमाए चली गईले सजनवा। अरे चढ़ली जवानी माटी धूल भइले ना, मोर बलमुआ हो, मोर बलमुआ हो फुलरी के फूल भइले ना। अरे कैसे बताई सखी, अरे दुखवा के बतिया, अरे रोजही अकेले अफेरी करवटिया, अरे रोजही अकेला फेरी करवटिया। अरे गोदिया में ये कहूँ ना फूल भइले ना, मोर बलमुआ हो गुलरी के फूल भइले ना। अच्छा तो और आगे का भइल? अरे का कही सखी, का? हई जो नगुआ होले न, हाँ उ ना बतावेले कि दुबई सऊदी रहेला 2 साल बाद आई। अच्छा तो फसावे वाला काम करेले। अच्छा दे देख कैसे? अरे अगला के सखी पिया किसन के कमैया, अरे दिहले फसाई सखी अनिल मुदैया, अरे दिहले फसाई सखी अनिल मुदैया। अरे लागता कि दूसरा कबूल कैले ना, मोर बलमुआ हो गुलरी के फूल भइले ना। बड़ा विपत में तोहर रात कटत हम बूझ गई नी। तो ही कुछ करा दो।